एक कति जिहां लगातार कोरोना के संक्रमण बाढ़े ले प्रशासन कति ले लगातार पाबंदी लगा के कोरोना के बाढ़त कदम ल रोके के प्रयास करे जावत हे। प्रसार ल रोके बर नाइट कर्फ्यू, स्कूल कॉलेज बंद करे जाए के आदेश के संग बड़े आयोजन, धार्मिक, सामाजिक, खेलकूद आदि म रोक लगाए गए हे। लेकिन नियम बनाए के बाद राजनांदगांव जिला प्रशासन एकर पालन कराए म कोताही बरतत नजर आवत हे। कोरोना के खतरा ले भली भांति परिचित मां बमलेश्वरी मंदिर ट्रस्ट ह घलो एकर त्रासदी ल भुलात दिखत हे। धर्मनगरी डोंगरगढ़ म हजारों के संख्या म लोगन बस अउ ट्रक म भरा के मंदिर परिसर म पहुंचत हे, जेमा प्रदेश के अलग-अलग हिस्सा के संग पड़ोसी राज्य महाराष्ट्र के लोगन भी बड़े संख्या म शामिल हे। महाराष्ट्र म कोरोना के संक्रमण वर्तमान समय म अपन वृहद रूप म प्रसार कर चुके हे, जिहां ले पहुंचे लोगन के सही तरीका ले मॉनिटरिंग नइ होवत हे। अइसे म जिला प्रशासन के अतेक बड़का लापरवाही छत्तीसगढ़ म घलो कोरोना के संक्रमण म विस्तार करे बर प्रमुख कारण बन सकत हे। अब देखे वाला बात होही के जिला प्रशासन के संग मंदिर प्रशासन कोरोना के गाइडलाइन के पालन म कड़ाई लाना कब शुरू करवात हे। कहाँ से आए हैं आप? महाराष्ट्र। कितने लोग आए हो? 50। और बॉर्डर में कुछ चेक हुआ कि नहीं हुआ? बॉर्डर है, बॉर्डर है, बॉर्डर चेक। हाँ, चेक पोस्ट बॉर्डर पड़ता है, उसमें कुछ टेस्ट हुआ कि नहीं हुआ? टेस्ट पूरा मास्क लगाए थे, हुआ होगा। हुआ कि आप लोग महाराष्ट्र से आए हैं करके? आए, मैं नहीं गया तिकडे। अच्छा। उधर नहीं।